ममता, सुखा आई कपड़े? हाँ दीदी, सुखा आई। हाँ। वो ताऊ जी किमे बात कर रहे थे, मन्ने तो नू लागे जणो किमे खुशी की बात थी। हाँ, खुशी की बात थी। सुन ली थी के तने? मेरे थोड़ी थोड़ी कानां में पड़ी, फिर सारी तो ना सुनी। जिस ठेकेदार धोरै काम करया करदा ने, हाँ। उसका काम पसंद आ गया था जेठ का। अच्छा। तो वो न्यू बोल्या, "भाई, आप पार्टनर बणांगे दोनों जने।" हैं? आधा आधा हिस्सेदार हो गया, ठेकेदार ही बन गया, न्यू सोच ले तेरा जेठ। अच्छा। हाँ। के बात ममता, तेरै खुशी कोनी हुई सुन के? खुशी क्यां तै कोनी होगी बेबे, मेरे तो घणी ए खुशी है। अर जो किमे है वो म्हारा ही तो है। हाँ ममता, ठीक कहे तू, सब कुछ थारा ए तो सै। म्हारै तो इसी औलाद भगवान ने दी ही कोनी, थारे बिना म्हारा सै भी कौन? कोई बात नहीं दीदी, इसी क्यों माड़ी बात करो, हम थारे बालकां बरगे हाँ। तो बालकां बरगे हैं जिद्दे तो। आज खुशी हुई होगी बात सुन के। और बेबे, घणी ए खुशी हुई। आज वा बढ़िया बढ़िया वा बनाइए, वा चटर मटर सी के बनाया करे तू इसे खुशी में। अच्छा। और के, तेरा जेठ भी राजी हो जाएगा, जाने ममता देख कितनी खुशी हुई है। ठीक है ना? बेबे, बना और उसकै आलू के परांठे पसंद हैं। अच्छा। तेरे हाथ के वा बनाइए आज, हैं? कोई बात नहीं बेबे। और वा चटनी सी, मन्ने तो बनानी कोनी आई कदे ये। हाँ, ठीक। क्यों, देसी रोटी बनाई मन्ने तो सारी उम्र। हैं? कदे शहर में रही हो तो बेरा पाट्टे के खाणा है। के बोल रहा है? ना बेबे, मैं तो किमे कोनी कही, बना दूंगी परांठे। हाँ, बना दिए, ठीक सै ना? ठीक सै बेबे। और के, कर ले काम, है? ठीक सै। हाँ, खुशी होगी। के करण लाग रही है? कुछ नहीं। कुछ ना? खोपड़ा खराब हो रहा है। खोपड़ा खराब हो रहा है? और के? और घर में खुशी की बात सै, तेरा खोपड़ा खराब है, या कौन सी बात हुई? तेरै बड़ी खुशी सूझ रही है, तेरै बांधेंगे सारी पिटारी। अरे बावली, तने इसे बात का तो बेरा कोनी। ये मेरी बात सुन, जितने रुपये घर में आया करेंगे ना, वे सारे रुपये मेरे हैं। इनके पीछे कौन सै, बता? तने लागै ये तने देंगे? अच्छी बात करे है भाई, ते इब भी नू कह दूंगा, 2 लाख रुपये चाहिए तो 2.5 देगा। दे तो देगा, कल तड़के ने ब्याज सुधा उल्टे मांगे। तने इसे बात का तो कोनी बेरा। तने के लागै? वो मेरा भाई सै, ठीक सै, अगर मैं खून मांगूंगा ना तो खून भी दे देगा। तन्ने विश्वास होगा, मन्ने तो कोनी। तू अपनी जबान ने बंद राखिए, और जुकर मैं कहूँ, नुए चालती रहिए। मैं तो चेपी मार लूंगी मुंह पे। हाँ, भाभी का आगा आगा काम करती रहिए, कोई दिक्कत नहीं है। या टिंगरी थोड़ी स्याणी बनेगी, इसका दो जत्थू मार कर ना, इसने अपनी साइड कर लेंगे। ठीक सै। ठीक सै ना? हाँ, तेरे तो बता दी है मन्ने। कोई नहीं, जुकर तमने ठीक लागे। अपन तो के चाहिए, अपन तो पीसां तै मतलब। हाँ। ठीक सै। तेरे भाभी नू कह, बोला तो जेठ ने आलू के परांठे पसंद है, मन्ने तो बनाने कोनी आंदे। मैं आज तो तने मूली के और गोभी के सारे खुआई दी। अनपढ़ है, अनपढ़ वाली तो बात करेंगे। तू पढ़ी लिखी रही, तने सारी चीजां का ज्ञान सै, तो जिस तरह गाड़ी चाल रही ना, उस तरह चला ले फिलहाल। ठीक सै, पाछा मारांगे लात इनके। थोड़े दिन तो नौकर की ढाल काम करना पड़ेगा। कोई बात कोनी, जब वाए बात सै, जब धन आंदा हो तो के बेरा, वो कहा करें, गधा ही बाप बनाना पड़ जाए। ठीक सै। समझ गई ना? कोई बात कोनी। जा घाल दे, बना राखी तो परांठे परूंठे। मैं भी हाथ धो लूं। और क्या? कौन है? हाँ, चलो, सुना भाई, के बस बढ़िया भाई, और तेरी सुना? बस बढ़िया भाई, या तो बहुत खुशी की बात है। हाँ, खुशी तो है भाई, दोनों भगवान। हाँ, मन्ने तो जिक्रा सुना भाई, पार्टनर बना लिया। हाँ। इसे काम करया था ठेकेदार का। भाई, अगला समझ में आ गया अपना काम। हाँ। और भाई, उसने पार्टनर बना लिया, यार, ये तो ऊपरले की माया है। अरे बढ़िया करे यार, गाड़ी भी लिया था तो। चंद्रपाल, गाड़ी वाली बात तो न्यू सै, और किमे तो ये मजदूर लेने पड़े हैं, किमे वारी सवेरी, और फिर ठेकेदार ने दुआई है तो आधमाध। आधमाध का क्या मतलब? आधमाध का मतलब ये हो कि आधे रुपये ठेकेदार ने दिए, मन्ने तो किस्तां में देने हैं। फिर जो आधे हो, गाड़ी तो तेरी ही है। मेरी ही है, मैं तो अनपढ़ आदमी तो हूँ, मन्ने के बेरा। वो तो पढ़े लिखे ने फेल करने लग गया। ना, ना, इसी कोई बात कोनी ना, बस ये तो वक्त का पहिया है, के बेरा किस बड़ घूम गया है। हाँ। और वक्त बदल देने के बाद और वक्त का पहिया बता ना भाई, तो ध्यान रखिए एक। क्या का? भाई, इब तो तेरा सही काम चल रहा है। हाँ, सुथरा चल रहा है, टाइम पास। आगे का ध्यान रखिए भाई, वक्त का पहिया बेरा कोनी कद घूम जा। आगे के ध्यान रखना है? आजकल भाई किसी का सुहान कोनी होंदी, दो पीसे बचा के राखिए, आगे काम आओगे। मतलब, मैं किमे समझा कोनी। भाई नू सै, आजकल हाथ ना हाथ खा सै, आगे का ध्यान राखिए, अपने पीसे बचा के राखिए, कदे बुरा वक्त आ जाए तो काम आओगे। चंद्रपाल है। तन्ने कोनी बेरा, मेरे धोरै लक्ष्मण बरगा भाई है। असल तो मेरे गैल किमे गलत हो कोनी, अर जे कोई बात आ भी गई ना, तो छतरी बन के ना, अर मेरे आगे खड़ा हो जाएगा। पवन, किसी बात करे सै, आज मैं धरती में बैठा हूँ ना, मेरे भाइयां कारण बैठा हूँ, कोई किसी का भाई कोनी, कदे भाइयां चक्कर में रह। चंद्रपाल, तन्ने एक बात कहूंगा, अर दिमाग में घाल लिए, ये पांचों आंगली एक सार कोनी। एक सार कोनी, जिद्दे तो कहूँ तन्ने। बस, मेरा भाई है ना, उसका मन्ने बेरा है। सै छोटा भाई, मगर बाप तै भी घणा चाहवै मन्ने। अगर मन्ने रात में सुपने में भी कोई बात याद आ जाए ना, तो सवेरे बैठ के न्यू बता दे है, अक भाई तन्ने ये सुपना आया था, अर वो भाई मन्ने धोखा दे देगा? अरे, ये जो घणा प्यार करे सै, घणे में बड़े सै, वो ही धोखा दिया करे, अपणे मारया करे हैं। कोई बात इस बात ने मान पवन। पवन, अगर धोखा खाओगा ना अर वो मारेगा, तो पवन उसकी मार भी खा लेगा, क्योंकि वो मारेगा ना तो मेरा अपना तो है। किसी ने कहा है कि अपना मारेगा तो छाया में गिरेगा। और फिर इब तो खुशी का टाइम आ रहा अपणे तो, इस की बात क्यों सोचां? अरे सोचां कोनी भाई, आगे की सोच के चालनी चाहिए आदमी ने हमेशा। अच्छा, सुंदर। बेरा कोनी किस टाइम किसा वक्त आवे। न्यू बता, हाँ। तेरा काम किसा चल रहा है? भाई, भगवान की दात, बाबा की दात, बढ़िया चल रहा है। सुंदरपाल, देख, तन्ने मेहनत करी ना, तेरा सुथरा टाइम आ गया ना, तन्ने उस पे विश्वास करया है ना, मैं भाई पे विश्वास करूंगा और दिखाऊंगा तन्ने चाल के भी। ठीक सै भाई, मैं तो यह चाहूँ हूँ, अर थारे भाइयां का खूब प्यार बण्या रहे अर न्यूए सदा बण्या रहे। अरे भाई, मेरे भाइयां तो मैं कति तली में बैठा दिया था, तन्ने तो बेरा ए सै पवन, अर तू सै भोला ढोला अर अनपढ़ आदमी। देख, तेरे तो सगा भाई भी कोनी, मेरे तो सगे भाई थे, ध्यान रख। चंद्रपाल, सारी बात बर्दाश्त कर लूंगा, कदे भी लफ्ज ना ले मुंह के ऊपर, अक राहुल मेरा सौतेला भाई है। अरे भाई, मैं या बात बर्दाश्त कोनी कर सकता। भाई, मैं तो कोनी ल्याऊं, पण सारा गाम ने बेरा है, अक भाई तेरा सौतेला भाई सै। ना, गाम ने बेरा होगा, और मैं तो या चाहूँ कि मेरे भाई ने भी ना बेरा लागे, अक मेरा सौतेला है। तन्ने बेरा है, जब म्हारी माँ मरी थी ना, हाँ। तो मन्ने कह के मरी थी, अक राहुल की आंख में कदे आंसू नहीं आण दिया तो, और वो फर्ज मैं निभाऊंगा। भाई, तू तो खूब राखे उसने, सगे तै बढ़िया राखे सै, हमने बेरा सै, पण बखत पे सै न रही, जो दूसरे हों ना, वो दगा दे जाया करे। कोई बात कोनी, उन बातां ने नहीं सोचा यार। तन्ने बेरा है, कॉलेज में जावे है ना आज भी, तो मेरे पैरां का हाथ लगा के जावे सवेरे। उठते मेरा चेहरा नहीं दिखा ना, तो इतना चाह भी कोनी पीवे। भाई, हाथी के दांत दिखाण के और हों सै, खाण के और हों सै। बस चंद्रपाल, दिमाग खराब ना करे भाई, मैं तो खामखा किमे उल्टा सुल्टा बोल दूं, तू मेरे भाई के बारे में किमे भाई, मैं लेट आऊँ चंद्रपाल। ठीक सै भाई पवन, ध्यान रखिए अपना। ठीक सै, फिर मैं जाऊँ काम पे। वो एक बात याद आ गई मेरे। के बात याद आ गई? वो खुशी का एडमिशन करवाना था, पीसे चाहिए थे। खुशी का? हाँ। फिर खुशी ने मेरे ते बताई तो कोनी। वा मन्ने बताई थी, मेरे ध्यान कोनी रही बतानी। ए, तेरा भला, इस ढाल की बात तो याद रखा कर ना। ले बोल दूंगी। हाँ, बोल ले। खुशी, खुशी। हाँ भाभी। उरै आओ। हाँ? कह दे तेरे भाई ने। खुशी, के बात सै, बताओ कोनी तू मन्ने। अब कॉलेज में एडमिशन करना है। हाँ, एडमिशन करना तो तेरी भाभी ने बता दिया, नहीं तो मत चले जाए। रुपये दो। हाँ। तो रुपये तो दूंगा, फिर बताया तो कर बावड़ी, बिना बताए मन्ने के बेरा पटेगा? अरे मैं भूल गई थी भाई, दिमाग तो उतर गई थी। मेरे आगे जिक्र करया था इन्ने, हाँ। हमने मेरे ध्यान कोनी रही, ये चालण लाग गए ना तमी, जद याद आई। अच्छा, कितने रुपये दे दूंगा? 8000। 8000? फालतू दे दियो किमे, टाबर सै, कमी रह जाए फिर। अच्छा, तू के मानना है? तन्ने फिक्र मेरी बाहण की, मन्ने कोनी? ना, फिक्र तो आपने देख ले, मैं दिखावा कि भाई इसकी घणी लाडली। अच्छा, खुशी तू न्यू बता, तू मेरी घणी लाडली बाहण सै किसकी? दोनों। घणी स्याणी है। भाई, हाँ। के करण लाग रहा है वो? के बात? बतेरी बढ़ लिया। क्यों भाई, एडमिशन नहीं, नहीं। बस। राहुल। भाई, ये फिजूल के खर्चे ना बंद कर दे। राहुल, बालक सै, पढ़ण दो। भाभी, आपने कोनी बेरा। क्यों? के करेगी पढ़ के भी या? के पढ़े तो की है भाई? ना। ना, कोनी पढ़ा। राहुल। भाई, मैंने कह दी ना जब। न्यू नहीं करया करे हैं फिर। अगर इसने पढ़ाओगे ना, तो हाँ। मैं पढ़ाई छोड़ दूंगा फिर। नहीं, मेरी सुन, तेरा बड़ा भाई करे है ना, वो अच्छा करे थारे लिए, बुरा कोनी करे। भाभी, मन्ने बेरा है, मेरा भाई जो करे, म्हारे खातर करे, हाँ, अच्छा ही करेगा। हाँ। लेकिन यो गलत होने लग रहा है, ठीक है? कोई शिकायत है? रुपये मांगा है ना? मेरी सुनो, कोई शिकायत सै के छोरी की तरफ से? शिकायत किमे कोनी भाभी, बस कोनी पढ़ानी या। राहुल। भाई, इसकी इतनी मेर क्यों लेने लग रहा है? मेर कोनी लेंदा मैं, मेरा फर्ज है यो। और पढ़ण दे, पढ़ेगी तो अपना ही नाम रोशन होगा। बस भाई, बस, बता दिया मन्ने एक बार। नहीं पढ़ाणी तो नहीं पढ़ाणी। देखो, गलत करो हो तुम रावल। अगर इसने पढ़ाओ ना, तो वैसे पढ़ा दो, मेरा कोई लाग कोनी। एक मिनट, चलो खुशी भाई, चिंता ना करे, यो भी तेरा बड्डा भाई है और मैं भी, और हमें दोनों जो फैसला लेंगे ना, सही लेवांगे। एक चीज ना भूलो। बोल। मैं तेरा सागी भाई सूं, यो सौतेला भाई है। या बात किस तरह कह दी? बस। राहुल। बता दी तेरे तै मन्ने। मैं किमे कोनी, मेरी किमे माननी नहीं। मानने लग रही भाई। फिर? या बात किस तरह कह दी राहुल ने? भाई, आपने बुरा मत मानियो, मेरे खातर तो आप दोनों ही बराबर हो। हाँ खुशी, राहुल ने या बात किस तरह कह दी आज? भाभी, मन्ने भी ना बेरा भाई, वो के बन रहा है एकदम। खुशी, खुशी, बहुत बढ़िया हो गया। आज मेरे तै याद दुआ दिया अक सौतेला सौतेला है वो, कदे सागी भाई बन कोनी सके। भाई, तुम किसी बात करण लाग रहे हो? मन्ने तो थारे तै कुछ ना कही ना, थारा छोटा भाई है, माफ कर दो। दोनों बहन भाई एक माँ की कोख तै जन्म लिया है, और फिर भी इनमें कितना फर्क है। क्यों है यो फर्क? ठीक कहो आप, शायद इसमें भी कोई राज होगा। हाँ, मेरी जो परवरिश है ना, उसमें किते न किते खोट रहा है। अक मन्ने अच्छी शिक्षा कोनी दी। हाँ, कोई कमी होगी। ना भाई। अपना औलाद कोनी, इसलिए बेरा के कोई गलती होगी हो अपने पे। भाभी, तुम भी नू क्यों करण लाग रही हो? खुशी, छोड़ इन बातां ने। ठीक कह गया है राहुल, गलत कोनी कह गया। एक तो पढ़ाई भतेरी कर ली, एक भाई का फर्ज हो है, भाण ने ब्याह त्याह के विदा कर दे। ये मैं वो फर्ज पूरा करूंगा मेरी बेबे, मैं मजबूर हूँ। और जे उसमें भी कुछ नहीं कर सकूंगा। उसमें भी जे इस तरह कहने लग गया तो फिर क्या पढ़ोगे? भाई, रो ना, पढ़ाई बेशक छुटवा दो, पर मैं आपकी आंखां में आंसू ना देख सकती। बावली बेबे, आंसू तो न्यू समझ ले अक मेरे कर्म में लिख राखे हैं, मैं लेके पैदा होया था। और स्याणी एक बात कहूँ, मैंने सुनी थी, आज देख भी लिया। अब जिसने बालकपण में दुख हो जाए ना, हाँ, उसने कदे सुख कोनी आया करे। कच्चा जी ना करो। भाई। खुशी। भाभी, आप समझा दियो ना भाई ने। के करूँ, तो राहुल कर गया ना, अच्छी बात है। कितनी छोटी बात करके गया है। अरे बेटा की तरियां पाल्या है ना। आज इसका दुख कोनी हो, या बात कह गया सौतेला। दुख तो होवेगा भाभी। फिर भाई ए करे, और कौन करे? नहीं, हमारा। कितना मन में दराज करके आयो, कोई आता ही तेरे भाई के मन में कोई फर्क कोनी। भाई जाने मेरी औलाद है। सौतेला तै भी बढ़ के कर राख्या भाई ने तो। इसने देख तू कितना वो कर दिया। की बने? क्यों बोल्या है आज न्यू? मेरे खुद को समझ में कोनी आती भाभी। बस तम उदास ना हो, कोई बात कोनी, ठीक है ना? भाई रो के चला गया। क्यों? उसके भाई बस याद दिवा गया, याद दिवा गया, ठेस मार गया दिल पर। ठीक है ना, चल सब कुछ ठीक हो जाएगा। खुशी, के बात? तेरे भाई ने कही है, वा के गलत कही है बावली? तू नू रोण लाग रही। भाभी, मानू भाई ने गलत ना कही, पर सही भी कोनी कही। क्यों? क्योंकि पहले तो मेरी पढ़ाई छुटवा दी, और भाई ने नू बता कितना करया है, और उस तै सौतेला होण का वो भी कह गया कि तू सौतेला है, मैं हूँ इसका सागे भाई। तो सच्चाई है या, वो सौतेला है, और या सच्चाई स्वीकार करनी पड़ेगी। तन्ने घणे टेसुए गेरण की जरूरत कोनी। भाभी, भाई तो कहवे है या बात, तू भी कहण लागी के? तो सही कहवां हाँ। और बात सुन, या जितनी भी जमीन प्रॉपर्टी है ना, या सब अपनी है, उसका किमे भी कोनी। उसका जद तक था, जद तक माँ बाप जीवे थे, वे गए, उसका गेल्या सब किमे गया उसका। और इस घर में जित तक है वे, जित तक तेरा भाई कामयाब नहीं हो जे, जिस दिन तेरा भाई कामयाब होगा ना, घर तै बाहर पाऊंगे दोनों ये। क्यों भाभी, भाई ने काम करा इतने? घणी स्याणी बनने की जरूरत कोनी, अरे इतनी बड़ी ना बने, नी कान के नीचे ऐसा रैपटा होगा, आधा खाली जागा। सही बात कह दे, तू बड़ी ना बने। भीतर मर ले। कोनी सुनी। आडा में ऐसे लागेंगे, जाग के तो फालतू बोलेगी ने। के फालतू बोली हूँ? सही बोली है फालतू। ममता, खुशी ने क्यों तू भड़कावे सै? के कर दिया ऐसा इसने? किमे करेगी जिते धमकाया जा, करण तै पहला धमका दे बालक ने। ये तो बड्डी मैं सूं ने। फिर से तो। फिर से तो नहीं, मैं समझा सकूं, कोई गलती कर दी हो तो मन्ने बता। भाभी, तो मैं बड़ी कोनी? इससे तो बड़ी होंगी, तेरे तै तो चल बेबे बड़ी कोनी मैं। दबड़काओ ना, तो प्यार तै समझा सके है, अपनी बेटी वर्गी सै। प्यार तै समझाई थी, जब ना समझ में आवे ना, तो कई बार है ना गुस्से तै काम लेना पड़े है। ना, गुस्सा ना आवा कर। घणी सर पे ना चढ़ाओ। बुरी मैं हो जाऊंगी, तन्ने कोनी होण दूं। इसका भविष्य हमने देखना है। तम तो चाहो ए नू हो अक या बिगड़े। ममता, के बोले है तू? किमे होश में भी सै? भाभी, इन्ने होश कोनी, के बोलना के नहीं। हाँ, हम तो तन्ने देख के चालां हां, हम होश में हां के बेहोश हां। ममता, घणी नहीं बोलगी आज तू? बेबे, बात सुण। हैं। या म्हारी है अर हमने देखना है के करना है के नहीं। अर नू कह्या करें अक या ए उम्र होवे है, के तो बालक बिगड़ जे अर के पार उतर जे, अर तम तो चाहो ए या हो अक म्हारे पे थप्पा लग गए। भाभी। ज्ञान के फार्म भरी जागी। जाण दे रे, के भाभी ने मौत आवे है, आई भाभी आली। भाभी, जिसी तू है ना, मन्ने उसी ए वा है। उसने सुना है। उसी कोनी वा, वा सौतेली, अर सौतेली ए रहूगी। मेरे खातर तम दोनों बराबर हो। खुशी, मेरा हाथ ना ठुआ लिए, तो तन्ने प्यार तै समझाऊं मैं। भाभी, इब चाहे तू मार, चाहे मन्ने छोड़, पहले तो तम सब किमे लागो थे, अर इब मन्ने वे है सब किमे, तम कुछ भी कोन लागते मेरे। हम किमे कोन लागते? कोन लागते किमे भी। काल की कबूतरी, या आगे जबान लगाण लाग्गी। आ लेण दे तेरे भाई ने, तेरी हाडियां ना तुड़वाई ने, मैं भी असल की बीजनी। उरे किस तरह बैठे हो, भीतर कोनी आए? अर तम यहाँ आ भी गए, बताई भी कोनी। आण ने क्या हो गया, अपने घरां ए तो आया हूँ। बैठे में बैठ गया, क्या हो गया? घरां तो आया, एक बात सुनो मेरी। के बात? ममता ने इसी बात कह दी मन्ने, जो तुमने राहुल कहा था। अरे खुशी का मारी। हैं? मारी। खुशी का? देख, जिस भाण का तन्ने मन्ने आज तक घूर के भी कोन देख्या, अर उस भाण के ऊपर हाथ ठा दिया, एक बार भी कोन सोच्या। मैं न्यू बोली, तू छोटी है, छोटी बन के रह, मैं कह दूंगी इसने। न्यू बोली, तू कौन है कहण आली, सौतेली है, सौतेली बन के रह, तेरा हक कोनी कहण का, मैं कहूंगी। खुशी न्यू बोली, मेरे माँ बाप बरगे हैं, बड़ा भाई है ना, मन्ने बहुत प्यार करे, बहुत प्यार तै पाले है। न्यू बोली, जिस तरह मैं कहूँ ना उस तरह कर। वा न्यू बोली, मैं कोन मानूं इस बात ने। खुशी के थप्पड़ मारे। इतनी छोटी सी बात पे खुशी के थप्पड़ मारे? खुशी के कोनी मारे, और लागे हुए। और तो और न्यू बोली, तम बिगाड़ो हो इसने। अर मेरी सुनो, आप न्यारे हो जाओ। ना, कदे भी ना कहिए या बात। जो मेरी माँ थी ना, उसने मन्ने वचन दिया था, मेरे भाण भाइयां ने जिंदा जी मैं छोड़ के कदे भी। आप किस तरह, के बात, के हो गया? के बात होगी? भाई। खुशी। भाई। खुशी, दवाई दे तेरे भाई की तावड़ी सी। हे भगवान। भाभी, ये लो। बस। भाई। क्या हो गया था? क्यों हो गया? ठीक सो? बैठे हो, बैठे हो। एकदम बोलती बोलती फिर के हो गया? खुशी। क्या हो गया भाई? तमने बेरा है ना? वो है दर्द। दुख वाली बात सहन कोनी उतर भाई तेरे। तो तुम इतना क्यों दिमाग पर ले रहे हो उस बात ने? छोड़ दो, जान दो। खुशी, मेरे ऊपर कोई अत्याचार हो ना, तो मैं हंस के बर्दाश्त कर, फिर मेरी भाण ने कोई किमे कह दे। भाई, मेरे तो किसे ने किमे कोनी कही, थम टेंशन ना लो। खुशी, तेरे भाई तै कोई बात छानी कोनी, छुपाने की जरूरत कोनी, बता दे, जो भी बनी है ना, वो बता दे। ना, कुछ के बनी है भाभी, झूठ बोलो तम भी। खुशी। चलो, मन्ने झूठी कह दो, कोई मन्ने बेरा है, सच्ची तो मन्ने बतावे ही कोनी। क्यों? तू बचपन तै इसी रही है। और एक वो है, रो ना। कदे उसने यो नहीं समझा कि मैं उसका अपना हूँ। हमेशा सौतेला, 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 यो सौतेला मेरा दुश्मन बन गया समझ। रो ना करो ना। भाई, उसकी बात दिमाग पर ना लो तम। खुशी, तू क्या सोचता है मैं उसकी बात दिमाग में लूंगा? ना, मेरे तो बड़का बरगा है, कोई बात नहीं, छोटा है। बात तो माँ बाप वाली रहे हैं दिल पे, जो उनने कही थी वह उनने निभाण लाग रहे हो। अरे इनने बेरा कोनी इन बातां का। एक बात बताऊं, मेरी माँ जिस टाइम मरी ना, हाँ। आखिरी सांस ली, जब उसने सोच ली थी अक मेरे बेटा बेटी खुश रहेंगे, क्यों उनके ऊपर बड़ा भाई, और मैं हूं ना बड़ा भाई। हाँ। तो बड़ा भाई का फर्ज भी हो, वो निभाऊंगा। और खुशी, मेरा तो बेरा कोनी, अक किस टाइम क्या हो जाएगा। भाई, किमे कोनी होवे। न्यू क्यों बोल्या करो हो? लाडो, किमे कोनी हो। फिर मैं या चाहूंगा कि मेरी बेबे का कोए अच्छा सा घर देख के ना, अर रिश्ता करते। आपके फर्ज निभाई जाओ, ठीक है, लेकिन दिल पे है ना दोस्त, वो गैलड़ी बात ना लिया करो तब। ना, कोन ल्याऊं। वो ना लिया करो। जब तबीयत खराब और के खुद की। अच्छा। मानना तो है ना। अच्छा, तू माने मेरी? ना, इसकी मेल लेणी अभी कोनी कोई। अच्छा, तेरी भाभी ने एक बात बताई थी मेरे ते, खुशी ने आज रोटी कोनी खाई, क्यों कोनी खाई? तन्ने न्यू बेरा, तेरे भूख कोनी थी। मन्ने बेरा है, तन्ने भूख थी कोनी। तन्ने न्यू बेरा है ना, तन्ने नहीं रोटी खाई तो तेरे भाई ने कितना दुख होगा। तू चाहे तेरा भाई दुखी हो? तो मैं, तम रुपये दोगे, मैं मैगी लाऊंगी ना। देखा? इसमें या तो खास बात है, अक रोंदे रोंदे ने मन्ने जब हंसा दे, मैगी लाओगी। ले आओगी। चल, अंदर दूंगा तमने, ठीक है? आज मेरे जेब में कोनी, घरां है ना, तू दे दे के। मैं दे। चलो। आ जाओ। चाल, मानना कोनी। आ जाओ। कौन? जी। हाँ भाई। ये कर। इंद्रपाल। हाँ। हाँ भाई। आप उरे लेट रहे हो, फैक्ट्री में आग लग गई। हैं? फैक्ट्री में आग लग गई, आप उरे सुते रहे हो। भाई, फैक्ट्री में आग लगी? और तो आसन हो गया, सब किमे बळ के राख हो लिया, किम्मे नहीं बचा कुछ भी। न्यू क्यूकर? जी, के बेरा क्यूकर के होया तो? भाई, कोई शॉर्ट सर्किट हो गया और रात ने है ना आग लागी, कोई था कोनी उठे और सब किमे बर्बाद हो। अपनी हिम्मत राख भाई। चंद्रपाल, तो बेरा है सब के, मेरा फैक्ट्री थी और कुछ भी कोनी। अर वाए बळगी। वे लोन भी अंकल जी क्लियर करने पड़ेंगे जो फैक्ट्री खातर लिए थे। ठीक है भाई, लोन तो क्लियर करने पड़ेंगे। चलो, आप चलो अंकल जी, काम मार कर। ठीक है। भाई पवन, हिम्मत ना हारे, एक होनी है ना, वो होके रह से, कितना किम्मे कर ले। चंद्रपाल, मन्ने इस बात का दुख कोनी कि मेरी फैक्ट्री बळ गई, मेरे सपने बळ गए। उस फैक्ट्री के ऊपर मैंने कितने सपने संजोए थे। मैं ये सोची थी, मेरी बाहण ने ब्याहूंगा, मेरे लिए के के करूंगा। कोई बात कोनी। चंद्रपाल, मैं के कर लूंगा? सारे काम होंगे, कोई बात कोनी। पहली बरगा फिर हो जाएगा, तू चिंता ना करे। चंद्रपाल, एक बात बता, भगवान है, है किते? भगवान तो सै। कोनी चंद्रपाल, कोनी। अरे भगवान पे विश्वास राख, जिसने तू बनाया था ना, कोई बात को, नुकसान हो गया। कड़े का भगवान, कौन कहे? तू कहंदा चंद्रपाल, मैं कोनी मानदा। भाई। मन्ने इस पे ना कदे भी किमे कोनी मांग्या, सिर्फ मेरी बाहण और भाई खुश रहे, इन खातर मैं किमे करूं। चंद्रपाल, जिद भी मैं करण की सोचूं हूं ना, एकदम मेरे पायां में बेड़ी, हाथां में हथकड़ी। पवन, तो जल्दी हार गया, तू न्यू कहता मेरा लक्ष्मण वर्गा भाई सै। चंद्रपाल, तन्ने एक मौका मिला था ना मारण का, बख्शिया कोनी। उसे टेम मैं भाई ताना कोनी मारया, मैं तन्ने सच्चाई बताई सै। या सच्चाई है। सच्चाई तो के है, वो वक्त आ जब बेरा पाटेगा। सच्चाई या कोनी, सच्चाई जो मैं बताऊं ना, सच्चाई वा है। यो ऊपरला है ना, यो साथ कोनी देंदा। यो हमेशा इंसान का रुकावट गेरे है पैरां में। अक यो साला आगे न क्यूकर बढ़ जा। अरे रुकावट कोनी, यो परीक्षा ले सै। अरे परीक्षा सबकी हो सै। परीक्षा इतनी? इतनी कोनी, इसते भी ज्यादा ले है। मेरा जन्म होया ना, जन्म होया, मैंने मेरी माँ शकल तक कोनी देखी, किसी थी किसी नहीं। और फिर माँ मिली मन्ने, हाय, वा भी मन्ने बीच में छोड़ के चली गई। मैंने न्यू सोचा था, मेरी माँ मर गई, कोई बात नहीं, सौतेली है, है तो माँ। और वा भी एक जिम्मेवारी दे के चली गई। कोई कोनी सोचता कि यो एक अकेली जान कितनी जिम्मेवारी निभाऊंगा? कोई मेरे बारे भी सोचे है के? सोचे है, तेरा भाई रहा, तू क्यों चिंता करने लग रहा है? चंद्र भाण, बस, बस, बस। तू घणी फिक्र ना करे भाई, आराम कर ले, ठीक सै ना? ममता, ममता। हाँ। क्या हो गया? तुम्हारे आप हंस, मन्ने नहीं बता, मैं भी हंस लूंगी। जो फार्म भरे थे नौकरी के। हाँ। लाग गया मैं नौकरी। सच्ची? सच्ची। अरे देख, बेकार सा खाली हाथ आ गया, मिठाई भी कोनी ले आया। खाली हाथ है? अरे बावली, किसी बात करे है। रुपये देख। इतने पैसे? 5 लाख रुपये एडवांस दिए हैं मालिक साहब ने। नौकरी लाग गई? हाँ, नौकरी लाग गया भाभी। मन्ने पीसे दो, कि मैं प्रसाद बोल्या था, मेरे देवर नौकरी लाग जाएगा ना, तो प्रसाद बांटूंगी। पीसे? हाँ। बावली सै के भाभी? ये बात है। मैं नौकरी अपनी मेहनत तै लाग गया हूँ, ना कि तेरी दुआ तै लाग गया हूँ, ठीक है? बस ममता, तू एक काम कर, जल्दी तैयार हो ले, घूम के आवांगे। ठीक है। ठीक है, ले रुपये दे जल्दी से। हाँ भाई। किते घूमण जाण की जरूरत कोनी, अपने घर रहो। क्यों भाई? बेकार के खर्चे ना करो। बेकार के खर्चे? हाँ। मैं कोई बेकार के खर्चे कोनी करता। भाई, तन्ने कोनी बेरा, बाहर कर्जा मांगने की लाइन लाग रही है, और वो न्यू देखेंगे ये मटर गश्ती करें तो रुपया देंदे कोनी। फिर ताऊ, कर्जा तन्ने लिया था, और ना तो म्हारे तै पूछ के लिया, और ना म्हामें देवां। भाभी, थारे खातर तो लिया था कर्जा। चुप है। तेरे ती हजार बार समझा रखी, बीच में मत बोल्या कर। राहुल। वो लोन तन्ने लिया था भाई। राहुल, मन्ने कोनी लिया। वा बात ठीक है कि मन्ने लिया था, पर उन कर्जा देनिया ने कौन समझावेगा के के? किम्मे कोनी भाई इन बातां में, ठीक सै, ये नए नए कपड़े पहनने, ये छोड़ दे। राहुल। हैं? छोड़ दिए। प्रसाद के पीसे कोनी दे सके मन्ने यो, मैं प्रसाद बोल्या था। अरे वो कर्जा तारेगा, या उम्मीद रखो ना। क्या का कर्जा? हाँ। मेहनत करी भाभी। हाँ, मेहनत करी। ठीक है। पीसे आंदे हाथ में, आगे भिखारियां की ढाल दोनों के दोनों। यो घर में जिसमें थम खड़े हो, यो घर भी मेरी माँ का है, ना कि थारा। तेरा कोई हक कोनी। राहुल, मेरा हक कोनी, ना मैं हक लेना चाहता मेरा भाई। फिर मैं या कहना चाहूँ कि बेकार के खर्चे बंद करो, अपनी आमदनी नहीं है इतनी। म्हारी आमदनी है ताऊ इतनी। बस बता दी है, मैं नौकरी लाग गया हूँ, एडवांस में 5 लाख रुपये दिए हैं कंपनी वालों ने, ठीक है? ठीक है, मैंने थारे ती समझाना था, समझा दिया। ना समझाओ भाई, बतेरी सुन ली। तू क्या की बाट देखा है, बैग ठा के ले, चलांगे। खुशी। हाँ भाई। ठीक रहेगा कि तू तेरे भाई के साथ रह। ना भाई, मैं थारे साथ रहूंगी। मैं तो रखी है बेटी। कंगाल सां हम तो। छोड़ ले, हाँ। खुशी, मैं वो रूख हूँ जिसकी जड़ बिल्कुल सूख गई है, पत्ते भी कोनी बावली। के करे इसकी छाया में बैठ के तू? भाई, थम किसी बात करन लाग रहे हो? मेरे खातर थम वो ही रूख हो अर वा ही छाया हो। समझा इस बावली ने, या पागल है। वो छोड़ के चले गए, क्या समझाऊं? वो छोड़ के चले गए मेरे कारण। इसका और कौन है इसका? मेरी बेटी गुड़िया, तन्ने एक बात का कोनी बेरा, ये मौसम बदल्या करे तो इंसान भी बदल जाया करे। बदल जा बावली, बदल जा। मन्ने कोनी बदलना भाई। थारे भाई धोरै खुशी किम्मे भी कोनी। खर्चा के सिवा, और वो पीसे आला हो रहा है। उसके धोरै रहोगे तो खुश रहोगे तब। और खुशी। भाभी, या किसने कही है, जिसके धोरै रुपया वो खुश रहे? खुशी, एक बात तो सच्चाई भी है, अक मैं तो फिर भी तेरा सौतेला ही हूँ, माँ का जाया कोनी। भाई, मन्ने तम कदे सौतेले माने हो? उसके कहने पर तम मन्ने और कहन लाग रहे हो। मन्ने मान लिया ना, तू सौतेली है। ना, या ना कहो, या ना कहो, बालक सै या, के जाणे या। खुशी, गुस्से में कहे थे भाई, इला ना मानिए। तेरे तै न्यारा कड़े कोनी जा, म्हारे धोरै रहेगी तू, ठीक है? रो ना। तम भी राहुल जिसे होगे के, खुशी नै के कहा है, तम भी रोंदी रोंदी कोनी डटै वा। मैं चाहूँ हूँ कि वक्त रहंदे रहंदे वा उनके धोरै चली जा। अपणे धोरै है के, तू बता। अपणे धोरै कोनी, मानूं हूँ मैं, फिर लेकिन उसनै बालक नै के बेरा इस बात का? वा कोनी समझे और बात। तुमने या बात क्यों कही, मैं सौतेला हूँ, सौतेला रहूंगा? तन्नै न्यू बेरा है, कितना ढेठ करणा पड़्या मन्नै या बात कहण खातर। या बात मन्नै उस तै ही कोनी कही, अपणे आप तै ही कही है कि मेरी या कड़वी बात सुण के वा उनके धोरै चली जा और मन्नै भूल जा। और कोई तरीका कोनी उसनै समझाण का, वा बावली मानै कोनी। गलत करया आपने। गलत कोनी करया मन्नै, मन्नै जो सही लाग्या ना, वो करया है। मेरा भी दिमाग काम कोनी करता, दिमाग मेरा साथ छोड़ रहा है। एक बात बताऊं तन्नै, किसे तै सुण्या था मन्नै, एक इंसान का बुरा वक्त आवै है ना, जब चुकरदत्त आवै है। मानूं। जा, कर ले तेरा काम। पवन, किस किस नै समझावैगा तू? किस किस कै आगै रोवैगा? कौन सुणेगा तेरी? अर कर्जदार हैं, वो तो कर्जा लेंगे। कोई ना कोई तो तरीका टोहणा पड़ेगा। उनका कर्जा तो उतारना है, वो तो घर तै ही भी आ लेंगे। अर उस कर्जा आळा तै घणी तो चिंता मन्नै मेरी भाण की है। अक या बावली समझदी क्यों कोनी अक तेरा भाई। भाभी, मन्नै रोटी पो दी, आ जाओ रोटी खा लियो। अर भाई नै बुला के लाऊं, आपां तीनूं कट्ठे बैठ के रोटी खावांगे। भाभी, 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 भाई, भाई, भाभी। खुशी, के बात है? देखिए भाई, भाभी बोलती कोनी। भाभी। सुणै है के? भाभी, क्या होग्या भाई? खुशी। क्या हो गया भाई, बता तो दे मन्नै। तेरी भाभी कोनी रही। भाभी। भाभी उठ नै। मेरा वक्त बुरा आया तो सारे छोड़ छोड़ के चाल पड़े, तू भी चली गई छोड़ के। भाभी। जाओ, मन्नै किसे की जरूरत कोनी, मैं एकला ही ठीक हूँ, एकला ही रह लूंगा मैं। भगवान, तू क्या सोचै है, मैं एकला कोनी रह सकूं? अरे, जब मेरी माँ छोड़ के चली गई, मैं उसे टाइम कोनी डर रहा तेरे तै, आज के डरूंगा? तू जुल्म कर मेरे ऊपर, मैं सारे सहन करूंगा। एक सहारा दिया था, या भी छोड़ के चली गई। खुशी, ना रो भाई, ना रो। रोण का कोई फायदा कोनी, अपनी कोई कोनी सुणै। भाई, रोण तै अलावा कुछ कोनी कर सकते आपां। अंकल जी, आ जाओ ना, आ जाओ, बाहर आओ। अंकल जी, चलो आप। चलो, चलो। कौन? हाँ चंद्रपाल। कड़ै जाओ भाई? दुनिया घणी बड़ी पड़ी है भाई, चले जाओ किते न किते। दुनिया घणी बड़ी पड़ी है, नू कड़ै जागा भाई, ठौड़ ठिकाणे बिना? ठौड़ ठिकाणा तो था, तन्नै बेरा है, वो खुस गया। कोई बात कोनी भाई, माड़ा मन ना करा, अपणे रह जाइए, नू कड़ै जागा बता। चंद्रपाल, तेरे धोरै के चल्या जाऊं, जो मेरे अपने थे, उन्होंने धक्के मार दिए मेरे। ना, मैं बोझ कोनी बनूं किसे पे भी। मार दिए ना, मैं कहूँ था उस दिन तने, सगा किसे का कोनी होंदा। मान्या बात या? उस दिन कोनी मान्या, ये मेरे समझ में आ गई। सांप ने कितना दूध प्या ले, वो डसे बिना कोन रह। चंद्रपाल, ठीक है, जो मेरे गैल बण्या ना, ठीक है, जाण दे मन्ने। भाई, नू कड़े जागा, कड़े ठिकाणा है, बता। तो फिर के करूँ? के करेगा भाई, हम द्यां तने सहारा, और के करां? भाई, मैं तेरे ऊपर बोझ कोनी बनूं। पवन, इस छोरी के बारे में सोच, कड़े जागा, इसका देख। ठीक है भाई, इसे कारण देखूं हूँ, और मेरे धोरै है भी के। अर वो ऐश करण चले गए अर घर के ताला लुआ दिया, हैं? अर तू भाई की मेर में इब भी सै, इब भी तेरा मोह नहीं छुट्या भाई का। भाई का मोह तो सारी उम्र खातर हो, एक दिन खातर थोड़ा होया करे। अर मैं वो आदमी थोड़ा ए हूँ, अगर मेरे ऊपर वक्त इसा आ गया तो भाई ने मैं बददुआ दूंगा ना। मैं बददुआ दूंगा, वो भले नहीं भरेंगे। जिसने भाई के गेली दगा करया है ना, दगा किसे का सगा नहीं होंदा। ठीक है चंद्रपाल, वो वक्त का फैसला वक्त कुकर करेगा, उसका हाथ छोड़ दो। कोई बात कोनी, तू मेरे सेती चाल और चिंता ना करे, भगवान फिर सुलटे दिन ले आओगा। आजा। क्या हो गया? सुना है? हाँ। क्या हो गया? अकेला छोड़ दे मन्ने थोड़ी देर। अकेला छोड़ दे? हाँ। क्या हो गया, बताओ तो। कंपनी में चोरी किसी ने करी, नाम मेरे पे आया है। चोरी? हाँ, और कंपनी में तै काढ दिया मैं। कंपनी में तै काढ दिया? हाँ। इब के होगा? 10 लाख रुपये भरने भी है। 10 लाख? हाँ, और अपना तो यो घर भी किराए का है। मकान का तो किराया भी सिर पै आ रहा है, और 10 लाख कित तै ल्यावांगे? 3 महीना का किराया है इस घर का। यो तो ना शरीर बेचे ही पेंडा ना छूटे। 10 लाख रुपया आवेंगे कड़ तै? समझ में कोनी आई अक मेरे पर नाम किसने लगाया है यो चोरी का। कुछ कोनी बेरा होंदा। तू कह्या करे, भगवान की लाठी में जोर कोनी होंदा। नू ना करे तू, किमे हो गया तो फिर मेरा कौन है? अर बात सुन। हाँ। तने बेरा है, भाभी मरगी। भाभी मरगी? हाँ। तेरे ती कौन बतावै था? मेरे ती तो बताई थी, घर आई घंटी आई थी। हाँ। अर वा बता के गई थी। अपने गए पाछे वा डिप्रेशन में आ गई थी ज्यादा। अर वा बैठी की बैठी रह गई, ना तो वा बोली ना कुछ और। अच्छा। अर इब जो अपने पड़ोस में वा गाम आंटी थी ना, मेरे ती उसने बताई थी। अर नू कह थी, खुशी भी नौकरी लाग गई, अर भाई साहब जड़ै रहवै है ना, वो एड्रेस भी दिया था उसने। खुशी नौकरी लाग गई, अर तन्ने बेरा है। पर एक बात बता सैनी, अपना मतलब भी के ही उनके धोरै जाने का? हे पापा, ओड़े चाल तो सकां हाँ। कोनी जा सकते उड़े। क्यां तै? तेरा भाई है वो। भाई मेरा? हाँ। सौतेला भाई है मेरा वो। मैं तो उसने भाई मानता ही कोनी। एक बार नहीं, मन्ने 50 बार उसके मुंह पे या बात कही है कि तू मेरा सौतेला भाई है। तन्ने कही है, उसके तो मन में इतना भी गिला कोन था, फिर भी ये जो किमे काले कारनामे करे हैं ना, ये अपनी दोनों की साजिश थी। अर पवन भाई साहब के अर भाभी के मन में तो इतना भी खोट कोनी था। अर मन्ने नू बेरा है, इब भी है ना, अगर ने तेरा भाई है, वो बाप समान है, तन्ने इब भी छाती कै ला लेगा। कोनी लगा। कोशिश तो करे। उठण तै पहले ही तन्ने तो गोड्डे पे नू कह दिया, बोले, "मेरे गोड्डे काम कोनी करदे।" अपने पैरां पर खड़्या तो हो, चालै तो जिद गा। टूट गया मैं कती। पागल हो रहे हो के? खड़े हो, चलांगे। कोशिश कर, खड़े हो। भाई। भाई। राम राम ताऊ जी। खुशी। भाई, ठीक हो आप? भाई। भाई, अपना भाई तो नू। खुशी, इनने कह दे, चले जाएंगे उरे तै। भाई, थम किसी बात करो हो? भाई, नू मुंह तो ना फेरो। खुशी, तू भूल गई? ये वे भाई भाभी है जो तेरे थप्पड़ मारा था। भाई, मन्ने बेरा है, मेरे याद है सब। याद है? याद है तेरे? वो थप्पड़ याद है तेरे? तो बोली कोनी है तू? फिर क्या हो गया भाई? बड़े माफ कर दे। ना, मैं इतना बड़ा कोनी जो माफ कर दूं। खुशी, इन्हें कह दे, लिकड़ जाएं उरे तै, मैं इनकी शक्ल भी देख के राजी कोनी। ना भाई, थारे पां पकड़ूं भाई, मान जाओ ना। खुशी। भाई। भाई, कर दो ना माफ। कोई बात कोनी, थारे बालकां बरगे आं, गलती होगी। भाई। राहुल, चला जा उरे तै, एकला छोड़ दे मन्ने। कोई जरूरत ना भाई ना। तन्ने के कही थी अक मैं तो अमीर घर तै हूँ, हैं? ताऊ जी। तू अमीर घर तै है भाई, इस गरीब के पैर ना छुए, मैली हो जाएगी। ना भाई, किसी बात करण लाग रहा तू? मैं ठीक कहूँ राहुल, मैं ठीक कहूँ, गलत कोनी कहंदा। तेरी कही एक एक बात आज उरे लिखी धरी है, एक भी बात कोनी बोल्या हूँ। और खुशी, तू इतनी जल्दी क्यूकर भूल गई? तन्ने कही थी ना मेरे ती, अक भाई, जिंदगी में कदे भी इनकी शक्ल नहीं देखांगे। हाँ, ठीक है, तेरे अपने हैं तो रखना चाहो तो रख सके है, तेरा घर है ना। ना भाई, किसी बात करो, मन्ने एक बात और भी कही थी कि मेरे खातर थम दोनों बराबर हो, ना कोई ऊपर तो ना कोई नीचे। मेरी तो मान लो। भाई! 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 ताऊ जी! भाई! ताऊ जी! भाई! भाई।